सूरजमल जी का। रागणी के अंदर बताया कि कब कब कौन कौन जाट किस किस शहर में अपना जलवा बिखेर के गया और कैसे 36 बिरादरी को अपने साथ लेकर के चला है। किस प्रकार से चार कलियों के माध्यम से कवि ने तोड़ बैठा रख्या रागणी में। क्या बताया भला? हाँ। और बताया क्या? हेर नहीं किसे की, और करी गुलामी। और ना वचनों ते हारा। और हेर प्राचीन इतिहास सुणा दूं, जाट वंश का सारा। प्राचीन इतिहास सुणा दूं, जाट वंश का सारा। प्राचीन इतिहास सुणा दूं, जाट वंश का सारा। हेर प्राचीन इतिहास सुणा दूं, जाट वंश का सारा। क्या कहने उस्ताद हो? ओ भाई ढोलक मास्टर। हाँ? ओहो। के नहीं किसे की करी गुलामी और ना वचनों तै हारा, रे प्राचीन इतिहास सुणा दूं जाट वंश का सारा। पहली कली में बताया कि जो हमारे महाराजा सूरजमल जी थे, कभी किसी से बैर या द्वेष रखकर नहीं चले, 36 बिरादरी को साथ लेकर के चले थे। और कैसे उन मुगलों की खाट खड़ी कर दी थी कती न्यू दिल्ली के वहां। क्या बताया वहां? हाँ। भाई राजा जाट, राजा जाट होया सूरजमल, राजा जाट होया सूरजमल। धाक चौगरदे ठाटी, पकड़ के घिट्टी ओ मुगलों की उन्ने धरती के मां गाडी थी। पटियाला के महाराजा ने दुश्मन की अकड़ काढी थी। अंग्रेजां ते नहीं डरया, उनकी ईंट ते ईंट बजा दी थी। मित्तर बण के बैर काढ गए, मित्तर बण के बैर काढ गए, और धोखा दे गया प्यारा। और आइए, आदरणीय अजय सरपंच जी पुर गांव से 501 रुपए से हमारा मान सम्मान करते, तहे दिल से धन्यवाद करती हूँ। और आदरणीय गब्दी पहलवान जी 101 रुपए से हमारा मान सम्मान करते हैं। अच्छा, 300 रुपए से हमारा मान सम्मान करते हैं, इनका भी तहे दिल से धन्यवाद करती हूँ, बार बार धन्यवाद। और आदरणीय अंकल जी 101 रुपए से और हमारा मान सम्मान करके गए, उनका भी तहे दिल से धन्यवाद करती हूँ, बार बार धन्यवाद। हाँ। तू असली जाट कौण था? बेरा है? जो आज ये गऊ दर दर ठोकर खाती फिर रही है, कूड़े कचरे में अपना मुंह मारती फिर रही है, अगर आज वो होता ना वो, तो ये न्यू नहीं हांडे। कौन होता? किसका जिक्र करा दूसरे नंबर पे? हाँ। भाई हर फूल जाट जुलाणी के ने, हर फूल जाट जुलाणी के ने, गो हत्यारे मारे थे। किशन सिंह के रे भगत सिंह ने अंग्रेज खूब सुधारे थे। दीनबंधु सर छोटू राम ने देश के जाट उभारे। जाट पहलवान होया भगाड़ा, जिसने शेर बीच ते फाड़े थे। दारा सिंह होया जाट का बेटा, दारा सिंह होया जाट का बेटा, उनकी आंखों का तारा। तीसरे नंबर पर बता दिया कि नियामत ना मान लियो, और की है के भगत होंगे। असली सां और असली के भगत हां। कि पहले के टाइम में न्यू कह दिया करते, क्या का जाट सै, 16 दूनी 8 है, चल ने फिर ने। भोळा होया करै भोळा जाट, हाँ। लेकिन आज के टाइम में बताया कि ना किसी बात का गुरूर और ना ही किसी बात का खौफ है, कि ना ही किसी बात का खौफ और ना ही किसी बात का गुरूर है। और न्यू है तो यो दुनिया के मां जाट ब्रांड मशहूर है, न्यू है तो दुनिया के मां जाट ब्रांड मशहूर है। तीसरे नंबर पर सुन ले किसको भगत था। भाई शिव शंकर के वंशज हमने, शिव शंकर के वंशज हमने, घाट तोलियो मत। सादे भोले हम माणस सां, दूनी आठ समझियो मत। कह के उलट फिर जा बात हमने, जाट बोलियो मत। जिद्दी अड़ियल ओ ठाठे सां म्हारी, काठ तोलियो मत। देही तोड़ के करे गुजारा, देही तोड़ के करे गुजारा, और मेहनत कर्म हमारा। इतिहास सुना दूं जाट वंश का सारा, इतिहास सुना दूं जाट वंश का सारा। ला, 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 ला। आदरणीय 101 रुपए से मान सम्मान करते, तहे दिल से धन्यवाद करती हूँ। चौथी बात मैं तोड़ करया है, कह्या करे कि जो कवि होया करे, कवि, कवि का दवात और कलम का मेल मिलाया करे कवि। परंतु जो कोई आज के टाइम में तोड़ पाड़ राख्या है, दवात का और पूड़ियां का मेल मिलाण लग गए। वहीं पे दो शब्द लिखे हैं, बताया कि ऐसा टाइम भी आवेगा, यो माणस खड़ा लखावेगा। ऐसा टाइम भी आवेगा, यो माणस खड़ा लखावेगा। और 2.5 साल का बाळक भी जब गंदे गाणे गावेगा, 16 साल की छोरी भी अंग्रेजी बियर खींचेंगी, 16 साल की छोरी भी अंग्रेजी बियर खींचेंगी। हाँ। और ताऊ चाला तो जब पटेगा, जब पी के लुगाई नाचेंगी। क्या लिख दिया बोला? बहुत अच्छा उस्ताद जी। ओहो। भाई जाट देवता, जाट देवता होए हरिदास जी, जाट देवता होए हरिदास जी। भीतरले में टेर रखा। जाट पीएम होए चरण सिंह जिसने संसद के में पैर रखा। जाट मसीहा देवीलाल जिसने नहीं किसे ते